हरि ओम। हरि ओम। हरि ओम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्यो मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। प्रेम से बोलिए सच्चिदानंद भगवान राम की जय। बोलो भक्त वत्सल भगवान राम की जय। सतगुरुदेव महाराज की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। भारत माता की जय। सलोनी पावन धाम की जय। जय बोलइया मन की जय। नइ बोलत हे तिकरो मन की जय। दुरिहा म बइठे बइठे व्हाट्सएप चलात हे तिकरो मन की जय। बड़ा सुंदर बात हे दाई ददा हो, आप मन के पावन धरा धाम सलोनी। अउ सलोनी पावन धरा धाम में पधारे समस्त आगंतुक संतजन, दूर दराज से आए हुए कथा सुनइया, परम आदरणीय पावन धरा धाम सांकरी से, मोंगरी से, लाटाबोड़ से, तीर तखार के समस्त कथा सुनइया भक्तजन, साथ में परम आदरणीय बिरेतरा से सरपंच महोदय जी और हमर सलोनी पावन धरा धाम से चित्रेश देशमुख भाई, साथ में अरुण साहू जी, परम आदरणीय महोदय, आयोजक समिति, भीष्म पितामह के तरह अटल प्रतिज्ञा करके बइठइया संत सियान हमला आशीर्वाद देवत सियनहा मन, साथ में देवी स्वरूप, कौशल्या स्वरूप माता मन, अउ नान नान छोटे छोटे नोनी बाबू, हमर भांची भांचा मन। बड़ा सुंदर बात हे कि आज परमपिता परमात्मा राम के कथा सुने सुनाए के अवसर मिले हे। आप समस्त भक्तजन मन ला जय जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला, फिंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम के डहार ले सादर सादर नमन हे। दाई ददा हो, प्रणाम अर्पित हे, सहृदय स्वीकार करो। अउ सबले पहिली कथा शुरू करे के पहिली एक बार जोरदार जयकारा होना चाहिए। मैं पहिली बार जयकारा लगाएंव, आप मन चिटपोट नइ करे हो, भइया मन घलो चिटपोट नइ करत हे, मैं देखत रहेंव, कोनो कोनो मन कहत रहिस जय, जय, बाकी मन गए। एक अकन तहू मन जय कहू कि जोर से जय कहू? वाह, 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 जोर से जय कहू। हाथ ऊपर करके एक बार जोर से जयकारा लगाना है। बोलिए सियावर रामचंद्र की जय। थोड़ा आवाज के साथ। आलू मटर खा हो तो जल्दी हजम हो जाए। काबर फेर खाए के बेर हो गे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भक्त वत्सल भगवान की जय। सतसदेव महाराज की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। हर हर महादेव। एक कन मटका के बोल दो, हर हर महादेव। वाह, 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 कतेक सुंदर लागिस भाई, बड़ सुंदर बात। चलो, भगवान के कथा शुरू करे के पहिली एक बार जोरदार भगवान के भजन हो जाए, हरि नाम संकीर्तन, राम के भजन। कथा शुरू करे के पहिली भगवान के भजन होना जरूरी हे। अउ सब ला नेवता हे, माता मन ला, बहिनी मन ला, भइया मन ला, पिताजी मन ला, छोटे-छोटे भांची भांचा मन ला, सब ला निवेदन हे, भजन जोरदार हमर संगे संग आप मन ला भी गाना हे, हे नहीं? काबर? गायक ह गाथे त कोरसकार मन घलो गाथे, त ज्यादा मजा आथे, अउ ज्यादा आनंद आथे। त आप मन ला भी निवेदन हे माता हो, जोरदार भजन गाना हे अउ तान के ताली कोने नइ बजाना हे, कहा बजाना हे, ठीक हे? सब झन ताली बजाना हे। सुबह शाम गाऊं मैं अउ आठों याम गाऊं मैं, प्रभु तेरो नाम। चलो हाथ ऊपर करके बोल दो एक बार, जय जय सिया राम। जय जय सिया राम। ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, एकदम सटाक ले नीचे नइ करना हे। ताली भी तो बजाना हे भजन के साथ। हाथ ऊपर, जय जय सिया राम। जय जय सिया राम। सिया राम जय राम, जय जय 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 राम। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। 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 प्रभु तेरो नाम, सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो, सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। चलिए, आप सब ला हमर संग गाना हे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ये ददर कांटा मरई, इतना कांटा मारत हे ईमान से, मैं देखत गए तेरे का। हव, कतको झन तो ताली बजात हन कि कइसे बरा बना। ईमान से यहाँ का कांटा मरई दादा। अब कोनो कोनो नहीं उलावत भर हे, गावत हे। हाँ, लजा मत, शरमा मत, सब झन हमर भगवान के भजन ल गाना हे। काबर ये हमर सिर्फ भगवान भर नो हे, हमर भांचा घलो हे ना जी। हाँ, आप सब जानत हो, भगवान राम के ओकर दाई माने माता कौशल्या हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। जानत हो ना, हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, माने हमर बहिनी हे, बहिनी। का हरे? बहिनी। अउ ओकर बेटा हमर का हरे? थोड़ा जोर से बोलो, भांचा। त वो हमर भगवान घलो हरे अउ भांचा घलो हरे। तेकर सेती हमर छत्तीसगढ़ वाला मन ला भांचा के पांव परथे, पांव परत हंव भांचा राम। कहाँ जात हस भांचा राम? एती आ भांचा राम कथन कि नहीं? हाँ, त भगवान राम ला हमन हा भांचा घलो मानथन। बोलो सियावर रामचंद्र की जय। अब अपने भांचा के भजन लगाए बर, अपने भांचा के जयकारा लगाए बर ढेरियाबो त बनही दाई हो। ये कथा ल काबर रखे हन? भगवान के भजन गाए बर। ये आयोजन ल काबर रखे हन? भगवान के कथा सुने बर। अब ओकरे भजन ल गाए बर लजात हन हम। जान वहाँ हमर भगवान के भजन ल अमेरिका के मन गावत, अमेरिका के मन, आप मन व्हाट्सएप में देखे हो, अमेरिका के मन, वहाँ भूरी भूरी दिखथे तेमन। हाँ, चुंदी भूरी, आँखी भूरी, कान भूरी, नाक भूरी, मुंह भूरी, सब भूरी। पूरा भुरवी भुरवी पर्री, फूक फूक ले पर्री। हाँ, वो मन गावत हमर भगवान के भजन ला, पिंवरा पिंवरा के लुगरा, पिंवरा पिंवरा के धोती, पिंवरा पिंवरा के बंगाली, अइसे वाला चंदन। हाँ, वो मन गात हे, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। अमेरिका के मन, अउ हमन लजावत। त हमरे भगवान के भजन ल गाए बर हमन लजात हन, अउ विदेश के मन हमर भगवान के भजन ल गात हे। ये अच्छा बात नहीं भाई। अमेरिका वाली मन अपन 3-3 साल के लइका ला वहाँ वेद मंत्र सिखा डरे। अमेरिका में 3 साल के लइका मन वेद मंत्र पढ़त हे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम। त 3-4 साल के लइका मन गीता पाठ करत हे, ओकर दाई ददा मन सिखा डरे हे ना जी। त अब हमर डहर के लइका मन का करत हे? हमर डहर के लइका मन का करत हे? अपन लइका मन ला का सिखाए हो का? अभी चलत हे अइसे कान में लगाए वाला। हम देखेन कई जगह अइसे कान में लगाए वाला लगाए रथे। हाँ, अउ दू ठन अइसे छेरी कान कस टंगाए रथे। खाल्हे डहन दू ठन बेंदरा पूछी असन ओरमे रथे। अउ वो बेंदरा पूछी असन ओरमे रथे नहीं, तिल अइसे दिखथे, टुई, टुई कर। अउ ये डहन वो छेरी कान हुई, हुई करथे। उला लइका मन अइसे कान में लगाए हे, अउ बेंदरा पूछी असन धरे रथे, अउ चलत तहन, ना, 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 मेरी ना बन गई। हाँ, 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 मेरी ना बन गई। पूरा हलवा हो गे आजकल। बोलो शंकर भगवान की। अपन अपन लइका मन ला भजन करे बर सिखाव। अब अभी 2 साल पहिली अउ चलत रहिस नहीं। वो काकरो घर जाते ना, नान नान लइका मन कर कोनो खड़ा हो जाते, "ले बेटा भजन सुनाव।" तहन उही चालू करे, टेंगे, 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 टेंगे। अरे सब घर टेंगे, टेंगे हो गे। एकर सेती निवेदन हे दाई ददा मन ला, हमन ला अपन लइका ला बढ़िया बनाना हे त पहिली हमी मन ला बढ़िया बने लागही। ते तोर लइका ल भजन करे बर सिखाना चाहत हस, त ते पहिली भजन कर, तब तोर लइका भजन करही। बोलो शंकर भगवान की जय। एकर सेती सब ला निवेदन करत हंव, सब ला जोरदार ताली बजाना हे अउ हमर संगे संग भजन, हाथ ऊपर कर ले एक बार, जय जय सिया राम। जय जय सिया राम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो, सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। ओ दहां ला देख ना, पहिली नंगत बजाही। बाद में पूरा पुराना आदत हे, नहीं बदले। हाँ, वो साला वो आ रहे हे। हाँ, इच्चे, अतकी बेर बइठे रहे। भाई के, कोन जनी माड़ी धरे में का फायदा हे? अब माड़ी धरथे ना, त पहिली अइसे, ये जइसे वाला, अइसे पहिली फंसाथे। हम देखेन पहिली, अइसे पहिली फंसाही, अब फंसा जमा के धरथे। ते कोकलेन में झिकबे त नी निकले माड़ी। बोलो शंकर भगवान की। जय। माड़ी धरे के नोहे दाई हो, भजन करे के बेर उहिन कष्टुची हो जाथे माड़ी धरबे ता। तेकर ले माड़ी छोड़ो अउ जोरदार ताली बजा के भजन करो। रामदेव बाबा कहात रथे नहीं टेलीविजन में, इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, यहाँ दे दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा। ये ला काला अलग अलग दबाबे, सब ला एक संघरा दबाओ, सब बीमारी छ दूर हो जाएगा। हर हर महादेव। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। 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 जय जय सिया राम। जय जय सिया राम। कइसे लागिस बताओ? बढ़िया लागिस कि नहीं? ईमान से बता, जे दिल से गइस होही, आवाज के साथ, भगवान में समर्पित मन से, ओकर मन गदगद हो गिस होही। सबके चेहरा में स्माइल आगे, देख लो एक बार। सबके चेहरा में स्माइल आगे। जे भगवान के भजन गइस होही ते भाई, हाँ। अउ कई झन मन ना ठट्ठा मट्ठा टेम्परी गाए हे, ओकर मुंह अभी भी, ओकर मुंह अभी ईमान से, अउ जे गइस होही नहीं, तेकर सबके चेहरा में स्माइल आगे। ये राम नाम के पावर हे दादा हो, जे भगवान के भजन ला गाथे, जिंदगी भर मुस्कुराथे। मुस्कुराना हे त भगवान के भजन गा, वो परमात्मा के भजन गा, अउ रोना हे त छत्तीसगढ़ी वाला चलत भैया अभी। धोखा कहूँ देना रिहिस त झपाक मार जा। बोलो महाकाल भगवान की। जय। अब आप मन ला बड़ा जोरदार बात बतात हूँ दाई हो, हाँसे के वरदान भगवान हा मनखेच मन ला दे हे, मनखेच मन ला दे हे। तो तुंहर गांव छेरी मन बोकरा मन ला देख के हाँसथे हो। ए बोकरा, ए बोकरा, हाँसथे का? धन तुंहर गांव भैंसी मन, भैंसा मन ला देख के हाँसथे भैया हो। हाँ, हाँ, ए भैंसा अइसे करथे का? नहीं हाँसे, आदमी अच्छा आदमी देख के हाँसथे, बने बने बहिनी, अब्बड़ सुंदर बहिनी। देख हमर गांव सलोनी में रामायण होत हे, सब कतेक सुंदर रामायण सुने ला हे। आदमी अच्छा आदमी देख के हाँसथे, बोलो शंकर भगवान की। जय। हंसो, मुस्कुराओ, काबर ये जिंदगी में ना सबके टेंशन से कमी नहीं, सबके जिंदगी में टेंशन। ते घर में जाके देखना, सास ल देख के बहू के दिमाग खराब हे, बहू ल देख के सास के दिमाग खराब हे, ओकर मुंह ल ओ देखना नहीं चाहत हे, ओकर मुंह ल ओ देखना नहीं चाहत हे। काबर? इहां से प्रेम समाप्त हो गे, कड़वाहट बढ़ गे। अब प्रेम रहित रही कहां? ते भगवाने सन मया नहीं करत हस, त दुनिया वाला सन का मया करत? हैं? अउ सास का कहा, ये भैंसी के मुंह मोला देख, ये भैंसी के मुंह मोला देख। हैं, त ओती बहू घलो रखमी के रखमी खावत। तोला फुट्टे आँखी में देखन नहीं भाई लमगोड़ी। तोला फुट्टे आँखी में देखन नहीं भाई। त अउ कइसे फुट्टे आँखी में देखबे? कथो बने आँखी में देखथे। बोलो शंकर भगवान की। जय। इतना टेंशन हे घर में, बाप ला देख के बेटा टेंशन, बेटा ला देख के बाप टेंशन, प्रेम सिरा गे, कड़वाहट बढ़ गे। एकर सेती शिव जी के संदेश हे, राम ला मया करो, राम ला प्रेम कर लो, तहन ये दुनिया वाला मन सन प्रेम हो जाही। बोलो शंकर भगवान की। जय। एकर सेती कहि दिस दाई हो इहां भगवान शंकर जी, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा। लेहु सो जाननहारा, जान लेहु सो जाननहारा, जान लेहु सो जाननहारा। राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा। देव मा देवा तैं, देव मा देवा तैं, गणराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। देव देवा तैं, देव देवा तैं महाराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, महाराजा हो। ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो। जय हो। जय हो लंबोदर महाराज। बोलिए महाकाल भगवान की जय। शंकर जी के संदेश हे, राम ला प्रेम करो, रामहि केवल प्रेम पियारा। अब आप मन बढ़िया सुंदर आज राम ला प्रेम करे बर, राम ला मया करे बर, राम के कथा से प्रेम करना मतलब राम ला प्रेम करे बर यहाँ सकलाय हो दाई ददा हो। एक बार अउ आप सब ला सादर प्रणाम। कथा की ओर चलें। कथा प्रसंग हे किष्किंधा कांड। किस, किस माने बानर, किस माने बानर। अउ ओकर बाद अउ शब्द आगे, आगे शब्द लिखाय तेला अउ एक कन ध्यान से सुन लो। किंधा, त किंधा के कलम के का में छोटे एक मात्रा हे तेला हटा दे, त वो बन गे कंधा। का बन गे? कंधा। अउ ओकरे कांड हरे। हाँ। माने काकर खांद में कोन बैठिस? बोलो सियावर रामचंद्र की जय। काकर खांद में कोन बैठिस? हनुमान जी खांद में भगवान राम अउ लक्ष्मण बैठे हे। आओ कथा की ओर चलथन। भगवान शंकर जी माता पार्वती कथे, पार्वती ध्यान से सुन, किष्किंधा कांड में का होहे तेला, का होहे भोलेनाथ? कथे वो दू झन भाई रिहिस बाली अउ सुग्रीव। कोन कोन? हाँ, बाली अउ सुग्रीव। त संत मन कथे, अगर भाई भाई प्रेम हे ना, त करेजा ल घलो बांट दिही। अपन करेजा ल छोटे भाई ल दे दिही अउ छोटे भाई अपन करेजा ल बड़े ल दे दिही। अतेक प्रेम अउ रहना भी चाहिए। अब भाई भाई में जहाँ दुश्मनी हो गे, तहाँ रापम खपटी खपटा घलो हो जाथे। कइसे? खेत में गे हे, खेत में दुनों भाई। ये बड़े भाई नहीं ना, त छोटे भाई ह अपन पार के मेड़ ला खपटत। हम देखेन तेल गोठियाथन भाई, नहीं देखे रहन तेल नहीं गोठिया। अब वो भाई नहीं रहे ना, त वो भाई आथे त अपन डहन के मेड़ ला खपटत। याद चक्कर के डोकरा मेड़ बना के मरे रिहिसे। ते मेड़ ह अतकी बड़ बनी। कइसे? अब वो बासी वाली आथे नहीं, बासी वाली ह वो, बियासी नांगर फांदे नइ रथे का भइया मन? त वो बासी वाली बासिया मन लाथे, मोर बासी के खवइया कहाँ गे हे, अब तो कहाँ गे हे, हाय राम। वो बिच्छल के गिरिस, कढ़ी साग अलग, पटवा भाजी अलग, रोटी अलग, भात अलग, काय सब छरिया। तान मन माने गारी देवत अपन कुरा ससुर। अपन कुरा ससुर नंगत गारी देथे। ओला मोड़वा हा, मैं ना रात दिन खपट खपट के नान चुन कर दिस। दनाक ले गिर गेन, कनिहा टूट जा रतिस ता। अउ तोर घर वाला खपटे तिन्ही देखे सक फुट्टी। बोलो शंकर भगवान की जय। अइसने ताय, एक दिन दुनों भाई देखी देखा होगे, छोटे खपटत रहे, बड़े देख डरिस। हे! धारी दुनों झन धारी धारा पट्टी पट्टा मारी। एक घाव खपट दिस, एक घाव खपट। त एक झन के हाथ खपटा गे, एक झन के गोड़ खपटा गे, दुनों झन भीतरी में बइठे। बोलो शंकर भगवान की जय। जब दुश्मनी होथे त खतरनाक। पार्वती, वइसने बाली अउ सुग्रीव में बड़ा प्रेम रहिसे, लेकिन का करबे, एक झन दानव आके ललकारिस कोन ला? बाली ला। ए बाली! निकल बाहर, कहाँ यार कहीं का, कहाँ छिप कर बैठा है? ओ मायावी नाम के दानव जब ललकारिस पार्वती, तब बाली घलो काकरो ललकार ला सुनने वाला नोहे। बाली एते 12 बजे रटपटाक अपन खटिया ल उठिस। अब खटिया ल उठ के तारा ल कथे, तारा! का होगे स्वामी? कहाँ है मेरा गदा? ला ना तारा। अतका बेर ले काबर नहीं निकाले हस? कहाँ है मेरा गदा? तारा कथे, महाराज लानत हों रा। अब ते झन लान, मिही लान। जल्दी निकाल। अब अपन या बड़ के गदा ल निकालिस, बाली ह। अब या बड़ के गदा ल निकाल के जब दौड़िस कथे कहीं मायावी दाना बर, रुक रे दुश्मन, आज तुझे बताता हूँ। सुग्रीव कथे, भैया, मैं भी आपके साथ चलूंगा। अब बाली दौड़िस मायावी दाना बर, अब तुझे नहीं छोड़ूंगा रे। हाँ? अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों आज, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों आज, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों आज, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों आज, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। अब बाली गदा ल धर के दौड़िस, सुग्रीव घलो गा। आ दोनों झन सेम टू सेम रहय। दोनों झन मुहाटी म जब निकलिस, डोंगरी असन शरीर, जब बड़ बड़ गदा ल धर रहय। मायावी दानव देखिस, ये ददा, टू इन वन। मैं तो इसे अकेला समझता था, लेकिन ये तो दो है। ओ my God, मेरे को मारेगा तो मैं मर जाएगा। अइसे कहिस त पल्ला भागिस ओ दानव। बाली कथे, रुक, अब कहाँ जाता है? सुग्रीव, जी भैया, दौड़ता हूँ हरे। जब कुदाइस नहीं, आज तोला नहीं छोड़ों रे मारे बिना। वो दानव रहय ते एक झन, वो खोलखा म खुसर गे, गुफा म। अब गुफा म जब खुसरिस ना, तब बाली कथे, सुग्रीव, जी भैया, मैं इसका वध करके अभी आता हूँ, तुम यहीं रुके रहे। कथे, कतका बेर में आ जाबे भैया? अब कतेक बेर लागही ओला मारत रहे? 15 दिन लागही ते ही कर रहे रख। अब 15 दिन में मैं नहीं आहूं तब ते समझ जाबे। हाँ, भैया नहीं आय कहि। बाली बिचारा, सुग्रीव बिचारा रद्दा म देखत रहिस, अउ बाली खुसर गे भीतरी में। जब लड़ाई चलिस नहीं, या, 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 या। बाज तोर गिजवा दांत फेंका जा रहिस रे मैदानव। अस मार मारिस बाली, अस मार मारिस माया दानव ला। ओ मायावी दानव ला, हाथ ला परे हाथ टूट, गोड़ ला परे गोड़ टूट, मुड़ी परे मुड़ी फूट, पेट ला परे। पाट ले जीव छूट गे। त ओकर मरत ले ना 15 दिन निकल गे रहय। एक महीना बीत गे रहय। सुग्रीव कथे, 15 दिन रबे कहे रिहिस भगवान, अब वो 15 दिन ह यहाँ दे, 25-30 दिन हो गे। कोन जानी भैया मर गे तइसे लागथे। ओती ले तर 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 लहू निकलिस। कोनो कोनो मन कथे वो बाली, अउ वो माया दानव, मायावी दानव रहिस ना, तेकर खून ह सादा रहिस कथे। अउ कहूँ कर पढ़े होही, नहीं देखे होही भाई। त जइसने वो बाली के खून ह रहिस हे, तइसने वो मायावी दानव घलो खून ह रहिस कथे, सादा। अब हम नहीं सुने, न कहूँ कर पढ़े नहीं हन भाई, उसने कथे कोनो कोनो। त सुग्रीव देखिस, "ए ददा, ये त हमर भैया ल मार डरिस रे मायावी दानव हा, उहाँ निकलही त हमहू ल मार डरही।" बड़ जन डोंगरी लान के मुहाटी म टेका दिस, अब भाग के घर आ। गांव वाला मन कथे, "अब कतेक दिन ले, एक आध हफ्ता देखी तहन कतेक दिन ले बिना राजा के राखबो, अब ते राजा बन जा सुग्रीव।" वइसे कहिके सुग्रीव महाराज ला सिंहासन में बइठार दिस, अउ मुकुट ला पहिरात रहय गा। मुकुट ला पहिरात रहय, सुग्रीव कथे, "छे झन पहिराव गा, मैं एकर अधिकारी नहीं हूँ, ये बड़े भैया कहे।" "नहीं, नहीं, नहीं, आप राजा बनोगे, आप राजा बनोगे," अइसे कहिके पहिरात रहय। त अतकी बेर पहुंचिस बाली हा, सुग्रीव! दुश्मन, कायर, मुझे मर जाए करके बड़ा सा डोंगरी को लान के दीवार में टिका दिया और इधर राजा बन रहा है। आज तुझे नहीं छोड़ूंगा रे सुग्रीव। सुग्रीव बिचारा हा वो पहिनात रहा तेला मढ़ाइस अउ जाके अपन भैया के पाँव परिस, भैया, मुझे क्षमा करना भैया, मैं राजा नहीं बनना चाहता था, परंतु गांव वाले ने मुझे जिद करके आसन में बिठा दिया और मुकुट पहना रहा था, मुझे क्षमा करना भैया। सुग्रीव, अब तुझे मैं नहीं छोड़ूंगा। उठाइस गदा गा, अब वो पाँव धर रहा हे तेला गदा, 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 गदा। हालत खराब। हाँ, सुग्रीव रहा ते पल्ला भागिस मोहाटी रहा। अब भागत, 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 भागत कहाँ चल दिस? ऋष्यमूक पर्वत में। वो पर्वत के नाम ऋष्यमूक एकर सेती रिहिस, ऋषि जइसे ओकर पर्वत के मुहूँ रिहिस। अब एक ऋषि जो हे, बाली ल श्राप दे दे रिहिस। अब वो कथा म नइ जान काबर श्राप दे रिहिस, तेला मत पूछू। बाली ल श्राप दे दे रिहिस, अरे बाली, अगर तू इस पर्वत में आएगा या पर्वत के नजदीक भी आ जाएगा, तेरे सिर के 100 टुकड़े हो जाएगा, तू तुरंत मर जाएगा। बाली ल श्राप दे दिस, तेकर सेती बाली उहाँ नइ जाय। त सुग्रीव उहिचे लुकाय रहय। बोलो शंकर भगवान की जय। समझ गए? चलो अब कथा की ओर फिर चलबो आगे, ओकर पहिली जोरदार भजन गाओ। सुग्रीव के साथ में कोन हे? बजरंग बली। आओ भगवान बजरंग बली मनावा, जोरदार ताली बजाना हे अउ भगवान बजरंग बली के भजन गाना हे। बोलो हनुमंत लला महाराज की, हनुमंत लला महाराज की जय। जय जय बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जिसने दिल से पुकारा तुझको, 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 उनकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जिसने दिल से पुकारा तुझको, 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 उनकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। लक्ष्मण जी के थे प्राण बचाए। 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 पर्वत हथेली पर ले आए। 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 संजीवनी बूटी दी लक्ष्मण को। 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 खिल उठी जीवन की कली। ऐसे नहीं, एक बार हाथ ऊपर करके जय जय सिया राम। ऊपर रखें, नीचे ना करें, एक बार ऊपर हनुमान जी के लिए। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 अरे उनकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, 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 जय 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 बजरंग बली। बोलो बजरंग बली भगवान की जय। सुग्रीव रोज दिन डर्रात डर्रात बइठे रहे ऋष्यमूक पर्वत। डरे हुए, एकदम कांपे हुए, सहमे हुए। बड़े भइया कहूं एक आध दिन आ जही, त हे भगवान, फेर गद्दा गच्छरही मोला, लटपट बांचे रहेंव प्रभु। भगवान शंकर जी कथे, पार्वती, लेकिन सुग्रीव के सहारा करे बर, सुग्रीव के सहयोग करे बर, सुग्रीव के रक्षा करे बर कोन हे सुग्रीव के साथ में? हनुमंत लला महाराज। अउ जेकर साथ में हनुमंत लला महाराज हवे, ओकर कोई बाल भी बांका नइ कर सके। जेकर रक्षा हनुमान जी करथे, ओकर कोई बाल बांका नइ कर सके। भूत, प्रेत, पिचास, राक्षस, दानव, कोई बाल बांका नइ कर सके। कतको माया वाला रही, तब ओकर कोई बाल बांका नइ कर सके, जेकर हनुमान जी रक्षा करथे। हनुमंत लला महाराज जी सुग्रीव महाराज के रक्षा करत हे। त एक दिन भगवान राम अउ लक्ष्मण वो ऋष्यमूक पर्वत डहन आइस गा। माता जानकी खोजत रहे भगवान राम जी। दुरिहा देखिस सुग्रीव हा, ये ददा, कोने धनुष बाण धर के आत ददा। ओकर कांपे के चालू। हनुमान जी कथे, "कइसे कांपत हस?" कथे, "वही डहन ले कोने धनुष बाण धर के आवत हे, मोला डर लागत हे। हो सकथे हमर बड़े भइया बाली भेजे होही धनुष बाण वाला ला, अउ दुरिहा के कोनो टीप दिही ता।" हनुमान जी कथे, "don't worry Sugriva Maharaj ji, don't worry, be happy." काला बी हैप्पी? अउ कोनो होही कले धनुष बाण में टीप दिही ता। मोला तो मन सूरबीर जइसे लागत हे, बड़ा बलवान जइसे लागत हे, बड़े लंबा लंबा भुजा हे, गठीला शरीर हे, हाँ, घुंघरालू बाल हे, ऊपर में बुग्गी लगा हे। अब बड़ा भारी धनुष धारण करे हे, तरकस में तीर हे। मोला तो बड़ा बलवान लागत हे। हनुमान जी कथे, "आप चिंता मत करो।" सुग्रीव महाराज कथे, "ठीक हे भई, अब तें कहत हस त मैं चिंता नइ करों। जेकर चिंता हनुमान जी करथे, ओकर चिंता कोन करे?" तो आप एक काम करो हनुमान जी, आप पता लगा के आओ, ओ धनुष बाण वाला मन कोन हरे, तेला पता लगा के आ। हनुमान जी कथे, "हव गा, जावत हंव। मैं जात हंव, तें चिंता मत कर। ओ धनुष बाण वाला कोन हे, तेला पता लगा के आ।" तो हनुमान जी का काम करिस, सबले पहिली अपन भेष ल बदलिस। बोलो सियापति रामचंद्र की जय। हाँ, अपन भेष ल बदलिस, रूप रंग ल बदलिस, कपड़ा ओढ़ना ल बदलिस। का बन गे हनुमान जी हा? धरि बटु रूप देखु तै जाई, धरु बटु रूप देखु तुम जाई। कहसि जानकी जिय सयन बुझाई, कहसि जानकी जिय सहस बुझाई। सुग्रीव महाराज किहिस, हनुमान, आप बटु रूप धारण कर लो, बटु। ब्राह्मण का रूप धारण कर लो और पता लगाओ कौन है, फिर वहीं से तुम इशारा कर देना, मैं यहां से भाग जाऊंगा। हनुमान जी कथे, "ठीक है, जा रहा।" हनुमान जी महाराज तुरंत भेष बदलिस। विप्र रूप धरि कपि तहँ गयउ, विप्र रूप कपि तहँ गयउ, माथ नाई पूछत अस भयउ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 हनुमान जी तुरंत विप्र रूप धारण करे हे, ब्राह्मण के वेश बना लिस। बाम्हन के भेष काबर बनाइस कथे। कई झन मन पूछथे, हनुमान जी महाराज ब्राह्मणेच के भेष काबर बनाइस? हनुमान जी महाराज ब्राह्मणेच के भेष काबर बनाइस? कई झन आदमी मन ब्राह्मणे भेष बना बना के पूरा दुनिया लूटत हे। सही तो हे जी। काबर? ब्राह्मण के ऊपर हमन अब्बड़ विश्वास करथन दाई हो। ब्राह्मण के ऊपर हमन अब्बड़ विश्वास करथन, तब वो दोगला मन घलो ब्राह्मण के वेश धारण कर ले। हाँ, वइसे वाला चंदन लगा लिस मनमाने। हाँ, अब अपन नाम ल लिख दिस, फलाना राम शास्त्री, ढेकाना राम शास्त्री। उहाँ जाके कतको झन ल बेवकूफ बना दिस। ब्राह्मण हमेशा पूजनीय हे हमर बर। एकर सेती दोगला मन ब्राह्मण के वेश बनाथे। हाँ। लुटइया मन, चोट्टा मन। हाँ। को जनी रावण घलो नहीं माता जानकी के हरण करे बर आइस, त ब्राह्मण के वेश बना के, साधु के वेश बना के आहे। काबर हमर देश वाला मन ह साधु अउ ब्राह्मण के ऊपर बहुत विश्वास करथे, बहुत श्रद्धा रखथे। ब्राह्मण हमेशा पूजनीय हे, साधु हमेशा पूजनीय। अउ होना भी चाहिए, हम सब ला साधु के हमेशा आदर करना चाहिए, ब्राह्मण देवता के आदर करना चाहिए। बाबा तुलसी जी महाराज रामायण में घलो लिख दे हे, बंदउँ प्रथम महीसुर चरना। मही, मही मतलब धरती, धरती के देवता ब्राह्मण के पहिली वंदना करे बाबा तुलसीदास जी महाराज। एकर सेती कतको झन लुटेरा दोगला मन ह ब्राह्मण के रूप बना लेथे, लूटे बर आसान होही, साधु के वेश बना लेथे, लूटे बर आसान होही। हाँ, रावण अपन असली रूप में आतिस त माता जानकी निकलतिस भीतरी डहर ले, नहीं निकलतिस। साधु बन गे, काबर रावण जानत हे साधु के ऊपर में विश्वास हे, आस्था हे कर। भिक्षां देहि माते, भिक्षां देहि। माता सीता कथे, महाराज, आओ, भिक्षा ले लो। आप आकर के बैठ जाइए, मैं भोजन लेकर के आती हूँ। जइसे माता जानकी अंदर डहन गिस, अब रावण ह कुटिया म जाना चाहिस। पाँव ला जब अंदर लेगिस नहीं, त लक्ष्मण जी रेखा खींचे रहय, आप सब जानत। लक्ष्मण जी रेखा खींचे रहय। जइसे रावण पाँव ला अंदर लेगिस, अउ बिजली जइसे करंट मारिस, चिड़ी छा। भंग, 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 भंग आगी बर गे। रावण कथे, अलकरहा झटका मारिस ददा, लटपट बाँचे। फेर डबल पाँव ला लेगिस, चिड़ी, चिड़ी, छा, भंग ले आगी बर गे। दो तीन बार प्रयास करिस रावण, जान दिस, नहीं, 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 ये कोई दिव्य शक्ति है, मैं अंदर नहीं जा सकता, सीता को ही बाहर बुलाना पड़ेगा। देवी भिक्षां देहि, जल्दी लाओ, नहीं तो ये साधु भूखा ही चला जाएगा, जल्दी लाओ। आ रही हूँ महाराज, लो भिक्षा। आ जाइए, अंदर आ जाइए। रावण कथे, देवी, हम अंदर नहीं आ सकते, आपको बाहर आना पड़ेगा भिक्षा देने के लिए। माता जानकी कथे, महाराज, मैं बाहर नहीं आ सकूं, मोर पति देवता, मोर देवर घर में नहीं हे, हमला घर ले निकलबे झन कहे हे। देवी, तो हम जा रहे हैं, हम जा रहे हैं। साधु भूखा यहां से जाएगा, उसका फल आपको भोगना पड़ेगा। निकल गे रावण। माता जानकी कथे, हे भगवान, एक कोई साधु हमर घर से भूखा चले जाए, अच्छा बात नहीं। मैं रघुकुल के बहू आंव। माता जानकी कथे, महाराज, ये लीजिए भिक्षा, मैं ही बाहर आकर देती हूँ। थारी धर के बाहर में निकलिस। रावण देखिस माता जानकी के हाथ ल धरिस टप ले। माता जानकी कथे, कौन है तू? इस तरह मेरे हाथ पकड़ने वाले कौन है? अउ रावण चुंदी धरिस उखान के फेंक दिस गा, मेछा धरिस उखान के फेंक दिस, दाढ़ी ल उखान के फेंक दिस, ऊपर में साधु वाला ड्रेस लगा रहा था, फर-फर ले चीर के फेंक दिस। हम हैं दशानन रावण। टप ले धरिस माता जानकी ला, रथ में बइठारिस अउ लेग गे लंका। काकर भेष बनाए रहिस दाई हो माता जानकी ल हरण करिस त? तहूं मन कोनो साधु संत आथे नहीं, तहां लकर धकर निकल जाथे दे बर। देख के कहा। त आजो काल कई झन रावण परे हे, मजाक नहीं करत हंव। रावण के कमी जी, आजो काल कई झन रावण परे हे। त मटमिट मटमिट धर के मत निकल जाए। टप ले धर के लेग जही त अलकरहा हो। अउ घरेच के बात नहीं, कहूं कर भी जाथो तुमन जंगल झाड़ी, नहाए बर तरिया, नरवा, नदिया या खेत खार, सावधान रहे करो। हाँ, सावधान रहे करो कहा। कहूं कर जाथो, इसे धरथो नहीं, इसे काय कथो? खांध में अरोय रथो तेला वो। हाँ, उसने वाला वो पर्स कहाथे, मैं खड़पड़ी कथों। हाँ, त ओमे दू ठन चीज अउ धर रहे करो, बड़े जन मोबाइल धरत हो 30,000 के, त ओमे दू ठन अउ चीज धर रहे करो, एक ठन आलू पौले के, अउ एक ठन रखिया करोरे के। काबर? कई झन रावण परे, अभी बताओं नहीं। कई झन रावण परे। मान लो जाए तोर सन आके अंते तंते गोठियाई। मान लो जाए बाते अंते तंते गोठियाई त रखिया करोरे ल निकाल ओकर बर। हव। अब हाथ वाथ ला कोनो छुए के चालू करी, तइसे सीधा एक घाव करोर दे। एक घाव अइसे करोर दे, सीधा एक मुड़ी धर, मुड़ी कल्ला, अउ सीधा एक घाव अइसे उतार दे, खलखल ले। अउ जादा एती तेती करी त आलू पौले के निकाल अउ बोरी म खुसेर दे। राम नाम सत्य हे। बोलो शंकर भगवान की जय। ताय आजो काल कई झन रावण हे, ओकर पूजा होथे नहीं। झांसी के रानी, पढ़े हो नहीं? चमक उठी सन 57 में, वह तलवार पुरानी थी, और खूब लड़ी मर्दानी, वह तो झांसी वाली रानी थी। जब जब हमर देश में आपत्ति आइस, विपत्ति आइस, तब बेटी मन घलो साथ दे हे। झांसी की रानी लड़िस कि नहीं? तभे तो ओकर पूजा होवत हे। कामे बइठे रहिस, जब लड़ाई करे ता घोड़ा में, अउ हाथ में का धरे रहिस? तलवार। जब ओकर तलवार चले, चकाचक, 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 अंग्रेज मन ला भांटा मुरई बरोबर काटे। हाँ, एक घाव तलवार चले, तीन चार झन काटे तब लहुटे। तेकर सेती ओकर पूजा होवत। आजकल के झांसी के रानी मन हाथ में का धरे? टच मोबाइल, अंग्रेज मन भागही, नंबर देबे काकी कउवा जही बता। बोलो महाकाल भगवान की। तो झांसी की रानी बन जाओ, तुम्हरो पूजा हो जाए, अइसे कहना हे। दुर्गा के पूजा होवत, काबर? राक्षस मन ला मारिस तेकर से। एकर से तुमन झांसी के रानी बन जाओ, तुम्हरो मन के पूजा हो जाए। बोलो शंकर भगवान की जय। चलो भजन करो, तान के ताली बजाओ, ओकर बाद कथा आगे बढ़ाबो। अरे सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर करके बोलो जय जय सिया राम। जय सिया राम। ये कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। जोरदार ताली बजाना, राधे राधे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, माय गॉड, दीवानों का दीवाना, my God, दीवानों का दीवाना। ओ my God, दीवानों का दीवाना। My God, दीवानों का दीवाना। अइसे करो न, वो डिस्को वाला हे। का लइका से के बरोबर बजाथे। हाथ ऊपर करके बड़े प्यार से, राधे राधे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God, दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, प्याले में आया नजर बंसी वाला। प्याले में आया नजर बंसी वाला, प्याले में आया नजर बंसी वाला। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, प्याले में आया नजर मुरली वाला। प्याले में आया नजर मुरली वाला, प्याले में आया नजर मुरली वाला। मीराबाई श्याम के दीवानी, विधवा हो गइस मीराबाई, विधवा। हाथ के चूड़ी फूट गे रिहिस, मांग के सिंदूर मिटा गे रिहिस। तभो ले मीरा 16 सिंगार करे, हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर, टिकली, मेहंदी, 16 सिंगार करके मीराबाई भगवान कन्हैया के मंदिर में जाय अउ नाचे मीरा। कइसे? कि पग घुंघरू बांध मीरा नाचती। कि पग घुंघरू बांध मीरा नाचती। पग घुंघरू बांध मीरा नाचती। कि पग घुंघरू बांध मीरा नाचती। और हम नाचे, हम नाचे, हम नाचे बिन घुंघरू के। कि पग घुंघरू बांध मीरा नाचती, कि पग घुंघरू बांध मीरा नाचती। मीराबाई पाँव में घुंघरू पहिन के, 16 सिंगार करके भगवान कन्हैया के मंदिर में जाय अउ रोज नाचे। नाचत नाचत मीरा भगवान के मूर्ति में समा गे। मूर्ति में समा गे मीराबाई। सिर्फ मीराबाई जे साड़ी पहिरे रिहिस ना, उही भगवान के शरीर में लपटाय रिहिस। इतना प्रेम। अउ अतकी प्रेम कहूँ हम मन भगवान से करन, आहा, जिंदगी संवर जाही। ओकर सेती संत मन कथे, मीरा जी से प्रेम करो, प्रहलाद जी से प्रेम करो। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, प्याले में आया नजर बंसी वाला। प्याले में आया नजर बंसी वाला, प्याले में आया नजर बंसी वाला। इम्पॉसिबल है, इम्पॉसिबल है उनसे बच पाना, इम्पॉसिबल है उनसे बच पाना। My God, दीवानों का दीवाना। My God, दीवानों का दीवाना। ऐसे नहीं, ताली जोरदार। My God, दीवानों का दीवाना। My God, दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana. My God, दीवानों का दीवाना। My God, दीवानों का दीवाना। ओ my God, दीवानों का दीवाना। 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 बोलिए महाकाल भगवान की जय। हनुमान जी महाराज विप्र रूप धारण करके भगवान राम अउ लक्ष्मण के पास में पहुंचे हे अउ राम अउ लक्ष्मण के पास पहुंच के भगवान राम ला बड़ा मीठा वाणी से जाके पहिली प्रणाम करिस भगवान ला। ब्राह्मण होके प्रणाम करत हे। विप्र होके प्रणाम करत हे, भगवान कथे, "ये ओरिजिनल ब्राह्मण नोहे तइसे लागथे। ये महाराज कस दिखत हे, अम्मर झम्मर पीताम्बर पागा अउ चंदन लगा हस, महाराज अस का गा?" अउ सिरतोन में महाराज बरोबर दिखत हे, लेकिन महाराज बरोबर काम नहीं करत। कभू भी पंडित जी मन काकरो पाँव नहीं परे, आप मन देख लो। जभे ओकर जाति के होही तभे पाँव परही। ब्राह्मण मन किसी का प्रणाम नहीं करता। अगर उसके परिवार का होगा, उससे बड़ा होगा, तभी प्रणाम करेगा। हनुमंत लला महाराज भगवान राम के प्रणाम करिस। भगवान राम कथे, "मैं छत्री हूँ, धनुष बाण धरे हूँ।" अब ये देखत हे छत्री हे कि अब ब्राह्मण हो, पहली प्रणाम करथे, प्रणाम, ये प्रणाम करइया ओरिजिनल ब्राह्मण नो हे कि। बोलिए लखन सिया रामचंद्र की। अब पाँव परिस, अब पाँव पर के का कहत हे भगवान राम ला? ध्यान से सुनो दाई मन, बस ये पिंवरा बत्ती जल गे, अब तुमन जान लो, 5 मिनट बाँचे। ध्यान से सुनो, बस 5 मिनट। हनुमान जी महाराज भगवान राम ला का कहत हे? मृदुल मनोहर सुंदर गाता, सहत दुसह बन तापस बाता। कि तुम तीन देव मह को, कवन हेतु नर नारायण की तुम दो। हनुमान जी महाराज कथे, प्रभु, अतेक सुंदर आपके रूप हे, आप मन बन में काबर घूमत हो? मोला तो अइसे लागत हे कि आप मन तीनों देवता में से कोई हरो का, कि तुम तीन देव मह को, ब्रह्मा, विष्णु अउ महेश में से आप मन कोनो हरो का? कि आप मन हा नर नारायण की तुम दो। प्रभु, आप मन तो मोला नर नारायण जइसे लगथे, नर नारायण हरो का? हनुमान जी पूछत हे भगवान राम ला, जग कारण तारण भव भंजन धरनी भार, कि तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। प्रभु, जग कारण, जगत के मूल कारण हरो का आप मन? संपूर्ण लोक के स्वामी स्वयं भगवान हरो का आप मन? ये भगवान करुणा के सागर, भव सागर से पार उतारने वाला, पृथ्वी के भार ला हरण करने वाला परमपिता परमात्मा साक्षात नारायण हरो का? आप मन मनखे रूप धारण करके ये जंगल में किंजरत, आप कोन हरो प्रभु? कोन हरो आप? तब भगवान राम बड़ा सुंदर मीठा आवाज से हनुमान जी ला किहिस, कौशलेश दशरथ के जाए, हम पितु बचन मानि बन आए। महोदय, मैं और ये मेरा छोटा भाई, हम लोग दशरथ जी के पुत्र हैं। अयोध्या नरेश दशरथ जी के पुत्र हैं। पिताजी के वचन के कारण हम लोग जंगल में घूम रहे हैं। हमारे साथ में मेरी पत्नी देवी सीता थी। सीता को कोई दानव हरण करके ले गया। सो उसी को खोजते खोजते हम लोग जंगल में घूम रहे हैं महाराज। हे ब्राह्मण देवता, हमने अपना परिचय दे दिया, अब आप मन भी अपन असली परिचय दो। असली परिचय दो कि तहन हनुमान जी लजा गे दाई। हनुमान जी कथे, तो सबो ल जानत हे, तो साक्षात परमपिता परमात्मा हरे। प्रभु पहिचानि परेउ गहि चरना, सो सुख उमा जाहि नहिं बरना। हनुमान जी राम ला पहिचान के पाँव में गिर गे दाई हो। बोलिए सच्चिदानंद भगवान राम की जय। हे उमा, अब मैं तोला काला बतांव, ओ समय के सुख ला। पहिली बार भगवान संग मोर मिलन होइस, हनुमान के रूप में भगवान के पाँव ला मैं धर लेंव उमा। हनुमान जी महाराज भगवान राम के चरण में गिरे हे। पुलकित तन मुख आवन बचना, देखत रुचिर बेस के रचना। मुंह डहर ले गोठ नइ निकलत हे, अतेक पुलकित, अतेक प्रसन्न हो गे रहेंव मैं। देखत रुचिर बेस के रचना। मुख से वचन नइ निकलत हे, प्रभु के सुंदर वेश के रचना देख के मैं कुछ गोठिया नइ सकत हंव, अतेक प्रसन्न रहेंव मैं। भगवान के प्रणाम करत करत भगवान के चरण ला छुअत अतेक सुंदर लगत हे। पुनि धीरज धरि स्तुति कीन्ही। धीरज धर के मैं भगवान के स्तुति करेंव, हरष हृदय निज नाथ कीन्ही। हर्षित होके भगवान हे तौन मोला चिन्ह डरिस। अब का करों, मोर न्याव मैं पूछा साईं, तुम पूछो कस नर की नाईं। कथे प्रभु, मोर न्याव मैं पूछा साईं, मैं आप ला पूछेंव प्रभु। अउ तुम पूछो कस नर की नाईं। मनखे बरोबर आप मन जंगल में किंजरत हो। हे कृपा के सागर, हे दया के सागर। भगवान हनुमान जी बार बार, भगवान राम जी के हनुमान जी बार बार प्रणाम करिस। फिर हनुमान जी हे तौन अपन असली रूप में आइस, असली रूप में आके कथे, प्रभु, बाली अउ सुग्रीव के कथा ल बताइस। बड़े भैया बाली जो हे सुग्रीव ल नंगत मारे हे, सुग्रीव हे ये डोंगरी में लुका हे, वो सुग्रीव के संग दे बर मैं हंव। भगवान राम कथे, हनुमान, चलो अब हमें सुग्रीव के पास ले चलो। भगवान राम जी अउ लक्ष्मण जी ला हनुमान जी हे तौन अपन खांध में बइठारे हे अउ जय श्री राम। हनुमान जी महाराज जय श्री राम कहि के उड़ा गे। अब पर्वत के ऊपर में ऊंचा चोटी में ले गे, जिहां सुग्रीव रिहिस। भगवान राम अउ लक्ष्मण ला अपन कंधा से उतारिस। भगवान राम अउ सुग्रीव के मित्रता होइस। बोलिए सियापति रामचंद्र की जय। आप सब तो परम ज्ञानी हो, संत हो, माता मन सब ये कथा ला जान। कथा में कोई भी प्रकार के त्रुटि होइस होही, सादर क्षमा करहू। हमर समय भी समाप्त हो गे हे। अगर गुरुदेव जी के आदेश होही तो भजन गाबो, नहीं तो फिर 5 मिनट तो इसने हो गे। काबर कथा ला विशेष रूप से हम सोचेन कि माता मन ला अधूरा कथा छोड़ के नहीं जावन कहिके। तो आप सुग्रीव के मित्रता, भगवान राम के मित्रता के कथा तक सुनेव। तो आदरणीय गुरुदेव जी से सादर क्षमा चाहबो। आगे आप बताओ, भजन चलाओ, नानचुन। चलो, नानचुन भजन गाना हे कहात हे। हव, हव, नानचुन इशारा कर दे अउ लंबा नहीं करों मैं। जोरदार ताली बजाना, भगवान के भजन गाना। अरे चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। यशोदा तेरो लाला वो नंद का दुलारा। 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 अरे भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। अरे भक्तों ने पूछा लाला नाम तेरो क्या है? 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 अजी नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? अजी नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? ओ वृंदावन बिहारी, अरे वृंदावन बिहारी बता गयो रे यशोदा तेरो लाला। वृंदावन बिहारी बता गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी, ये चोरी चोरी, हो चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। जय जय सिया राम। जय जय सिया राम। आप सभी को